निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। नीम होरमर अख़दर कि 1 जनवरी उल्ला पुना साल ही स्वागत गे, पुना साल नन परिछआ गे, इवंदा बग्गे आलर गोट्टा दुनिया ता आलर अउला निंग्है मुलुखनर कानर। पहें अउला एन्दरा एन्दरा घटना मनी, एन्दरा दुर्घटना मनी, अदिन हूँ आलर याद नन्नर। तो एन्नेम लेखा आदिवासिर गने 1947 नू एका बारी भारत आजाद मंजा मला, अदी ख़ोख़ा नू लगभग पूरा भारत नू जितना भी छोटे छोटे जे राजा रजवाड़ा रहचर, आर ही भारतीय संघ नू विलय मनालिया बा। और सरदार वल्लभ भाई पटेल्स आस उर्मी रियासत ता छोटे कोहाँ राजार हेद्दे काला काला आस आरिन भारत संघ नू विलय नना गे आस समझौता नना लगियस और आस इतना मेहनत नना लगियस। तो आ मेहनत ही हन्नी नुम इसन खरसावां सरायकेला जे झारखंड नू अक्कुन रई मला, असन हूँ आस छोटे छोटे राजा रहचर, असन आस केरस दरा कछनखरस कि असन एकासे विलय मन्ना रई का मा मन्ना रई। तो आर हेद्दे समझौता नना केरस ख़ने अस्ता जे बेलर रहचर मला, अबड़ा बेलर एन्दरा बाचर कि एम उड़ीसा गने एम विलय मना बेद्दम, ख़ने असन आदिवासी बहुल इलाका हिके, आर बाचर कि एम उड़ीसा नू कभी मल रओम एम, और उड़ीसा गने बिल्कुल मा चाहिए एमा गे, और बिहार गने हूँ मल्ला रअना एमा गे। तो एमा गे बिल्कुल अलग राज्य चाहिए, एकदा कि झारखंड हिके। तो झारखंड राज्य ही मांग और इदी ही जे पुनर्गठन का गठन मन्ना ही जे प्रक्रिया अस्ते के शुरू मनी काली बा। जितना भी आदिवासी रहचर, निंग्है झारखंड ही मांग गे निंग्है तम्है ख़ेंस ना चिच्चकर रअनर। तम्है ख़ेंस असन आर ही बाचकी रई। और 1 जनवरी 1948 ईस्वी नू भारत ही आजाद मंजका सिर्फ 6 महीना बितरकी चा अन्नुम असन जे बजाटांड़ रई मला खरसावां नू, असानिम उड़ीसा सरकार जे पुलिस मिलिट्री आद निंग्है आदिवासीरिन 50,000 ती बग्गे आदिवासीरिन असन निंग्है गोली ती लौचा चिच्चा। उड़ीसा राज्य नू विलय मन्ना ही विरोध नू are meeting नंजर बा, जे कि जयपाल सिंह मुंडस मारंग गोमकेस आस निंग्है भाषण चिआ गे असन बरने मदका रहचस। और असन हुड़दंग मल मना गे मिलिट्री पहले तिम तैनात रहचकी चिआ। और आद कट्टी बड़ा हुड़दंग एरिया और एकदम गोली ती धड़ा धड़, धड़ा धड़ लवा हेलरर बा। और निंग्है जितना भी लौचका केचका आलारिन संख्या नुड़आ गे, जितना भी आलर ही, केचका आलर ही, मुर्दन आर एन्दरा नंजर, आधारिन जंगल नू परता तरा हिबड़ियर चिच्चर, आधारिन असन कुबी रहचा, कुबी नू हिबड़ियर चिच्चर। और एन्ने ती संख्या पूरी तरह ती आधिकारिक रूप ती रिपोर्ट नू मल बरई, लेकिन असन जालियांवाला बाग ती जुक्की असन मल्ला लौरका तिंगादन। आजाद भारत नू आद हूँ, आजाद भारत नू इतना भयानक आदिवासीर ही नरसंहार मंजकी रई। एन्ने ती आदिवासी आलर नया साल जे 1 जनवरी मनी मला, अउला आदिवासी आलर ही मातम ही दिवस हिके। आदिवासीर गे एकदम पस्तारना, खोबरारना और पच्चा इतिहास नन अख़अर की मुन्धारे एकना और मुन्धारे निर्णय होना, ईद ओन्टे जिम्मेदारी बनी। औंगे ओर्मा आदिवासीर जे खरसावां सरायकेला नू जे दुर्घटना मंजकी रहची चा मला, जे कि नरसंहार मंजकी चा आदिवासीर ही, अदिन पहले याद ननके। तो ई पैत नू एन ग्रोक नन कटी बड़ा सवाल नंजकाचकन बा, तो आ ग्रोक एन्दरा मेंजकी रई और एन्दरा बाचकी रई, अदिन एन निम्है गुसन अक्कुन एन मानिम मेन्तोन एन और अदिन निमन एन एदोन। तो नीम दौ लेखेम मेनके, अदी ख़ोख़ा नू नीम अपना प्रतिक्रिया मानिम चिके और एन्दरा सोचदर नीम आदिवासीर ही नरसंहार आ ख़ने मंजा, अक्कुन हूँ मना लगी और भविष्य नू हूँ आदिवासीर ही नरसंहार मन्ना ही संभावना रई, जब तक कि आदिवासीर ही अपना राजी, अपना जे बेलखा बिट्ठी मनी मला, आ बेलखा आदिवासीर ख़ेक्खा नू मल बरई, तब तक आदिवासीर ही नरसंहार मनो। लेकिन एन जे ग्रोक नन कत्था मेंजकन कि खरसावां और सरायकेला ही इतिहास एन्दरा हिके, तो आद एन्दरा बई, अदिन नीम मानिम मेना और अपना प्रतिक्रिया मानिम चिके एंगा गे। तो निमन वीडियो नेरा गे एन मुन्धारेन तुक्कुदन। खरसावां गोलीकांड का इतिहास क्या है? खरसावां गोलीकांड या खरसावां नरसंहार स्वतंत्र भारत के इतिहास की एक दुखद और विवादास्पद घटना है, जिसे अक्सर आज़ाद भारत का जालियांवाला बाग कांड कहा जाता है। यह घटना 1 जनवरी 1948 को झारखंड के सरायकेला खरसावां जिले के खरसावां हाट मैदान में हुई थी। पृष्ठभूमि: भारत की आज़ादी 1947 के बाद देश में रियासतों का विलय चल रहा था। सरदार वल्लभ भाई पटेल के नेतृत्व में अधिकांश रियासतें भारतीय संघ में शामिल हो रही थी। खरसावां और सरायकेला दो छोटी रियासतें थीं, जिनके शासकों ने इनका विलय ओडिशा में करने का समझौता किया। इसके इलाके की बहुसंख्यक आदिवासी मुख्यतः हो, मुंडा आदि आबादी इसका विरोध कर रही थी। वे ना तो उड़ीसा में विलय चाहते थे और न बिहार में। उनकी मांग थी अलग आदिवासी बहुल झारखंड राज्य की। इस आंदोलन का नेतृत्व आदिवासी महासभा और जयपाल सिंह मुंडा कर रहे थे। घटना का विवरण। 1 जनवरी 1948 को खरसावां में उड़ीसा में विलय होने के विरोध में एक बड़ी जनसभा का आयोजन किया गया था। यह दिन साप्ताहिक हाट का भी था, इसलिए दूर दराज से हजारों आदिवासी महिलाएं बच्चे सहित जुटे। अनुमानित भीड़ 50,000 से अधिक लोग। कई लोग जयपाल सिंह मुंडा का भाषण सुनने आए थे, लेकिन वे नहीं पहुंच सके। उड़ीसा मिलिट्री पुलिस ने इलाके की कानून व्यवस्था संभाली हुई थी। भीड़ के उत्तेजित होने और तनाव बढ़ने पर पुलिस ने अंधाधुंध गोलीबारी शुरू कर दी। कुछ रिपोर्ट्स में मशीन गन का जिक्र है। गोलीबारी में सैकड़ों हजारों लोग मारे गए। कुछ प्रत्यक्षदर्शियों के अनुसार शवों को जंगलों में फेंक दिया गया या कुओं में डाल दिया गया ताकि संख्या छुपाई जा सके। मौतों की संख्या, इस पर बड़ा विवाद है और आज तक कोई आधिकारिक पुष्टि नहीं। सरकारी आंकड़े, ओडिशा सरकार 40, बिहार सरकार 100, कुछ रिपोर्ट्स में 35। गैर सरकारी अनुमान, सैकड़ों से लेकर 2000 तक। पूर्व शासक की किताब में 2000 प्लस का जिक्र। कई स्रोत हजारों कहते हैं। कोई अंतिम जांच रिपोर्ट सार्वजनिक नहीं हुई। परिणाम, इस घटना से पूरे देश में आक्रोश फैला। समाजवादी नेता राम मनोहर लोहिया ने इसे जालियांवाला बाग से तुलना की। परिणाम स्वरूप खरसावां और सरायकेला का ओडिशा में विलय रोक दिया गया और मई 1948 में इन्हें बिहार में मिला दिया गया। यह घटना झारखंड आंदोलन की एक महत्वपूर्ण शहादत बनी। अंततः 2000 में अलग झारखंड राज्य बना। वर्तमान स्थिति। हर साल 1 जनवरी को खरसावां में शहीदों को श्रद्धांजलि दी जाती है। वहाँ एक शहीद स्मारक है, जिसे झारखंड की राजनीतिक तीर्थस्थली कहा जाता है। आदिवासी समुदाय इसे मातम के दिन के रूप में मनाता है। कई शहीदों की पहचान और उनके परिवारों को सम्मान आज भी अधूरा है। यह घटना स्वतंत्र भारत में आदिवासी अधिकारों की अनदेखी और राज्य पुनर्गठन की जटिलताओं को उजागर करती है। स्रोतों में थोड़े अंतर है, लेकिन मुख्य तथ्य सभी के समान हैं।